सांभळो प्यारे भाइयो। वाह। आज सारी भारतरे माई आणि वडचुना गामेरे माई सुद्धा ई आपणो सेवादास महाराज 286वी जयंती छ। आज साजरी करे मावली साजरी। कोनी काई? हा। काहीतरी असे महात्मा छ। खासच महात्मा वेगे। आणि आज जगेरे माई अमर सुद्धा छ। हा। याडी जगदंबा। ए याडी। ए बंजारा समाजेरो काई वे। काई वे तो सपादन लेला याडी समुद्रे नाई। कोनी काई? हा। असो याडी कीदी। हा। की ए बंजारा समाज जागृत रही चाय। रही चाय, रही चाय। कोनी काई? हा। आणि बंजारा समाजेन, हा, सेवादास महाराज जन्मेन आयो। वाह। सरसी खोळारे माई भजन गायो। गायो रे गायो। कोनी काई? हा। आणि भजन गाय रे। हा। जनजी बंजारा समाजेन। आणि नगारा थाळीरो छंद लागो। छंद लागो। हा। कोनी काई? असे संत महंत वेन चले गे। वेन चले गे। हा। करतानी काई? आता आपणे आमंत्रित वे हुए। वाह। तुकाराम महाराज पांडुर्णेकर। वा रे वा। कोनी? महाराष्ट्र कवी, भारत कवी। महाराष्ट्रेरो, हा, कोकिळा कवी छ। वाह। जसो प्रेमदास महाराज वेगो। आणि असो नांद छई आणि छंद छई। सरेच। कोनी काई? हा। आज एखादी बळद पटेन चालच। हा। आणि बुडो वेजाच। तरी पण चालरोच बिचारो। तरी पण वोर वळका जायनी। हा। वसो। वा वा। तुकाराम बापू आब एकदम म्हणजे पटेरो बळदच छ आजी बी। कोनी काई? हा। तो ई मनक्यारो एक छंद छ। हा। कोनी काई? हा। करतानी ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। संत सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। सब संतन की जय। राम रे राम सिया राम। राम गो राम सिया राम। कोनी काई? असे प्रकारची सेवाभायान तू अरदास किदे बा। अरदास किदे सा। हा। तर समाजेन दया रखाड। दया रखाड। कोनी काई? हा। नानक्या मोठे पर। से पर नजर रखाड। से पर नजर रखाड। मुंगीन साहेब। कोनी काई? हा। काळे मातेर मनक्या छा। पले पलेम चूक जावचा। कोनी काई? हा, वोन तो माफ करेस। वोन माफ करेस बा। हा। करताणी सेवादास महाराजेन नमन किदे। हा। आणि हा। पहिले नमो सरस्वती, दुजा नमो गणेश। तिजा तू माता पिता, चौथा गुरु का उपदेश। कोनी काई? हा। वो गणनायकेन नमन। कशेन करेस? 33 कोटी देव अधिकारी। नायक सी नायक, नायक। कोनी काई? हा। आणि प्रथम मान मळ। हा। से लोक देव। देव। कोई गरुडे पर। हा। कोई हाथी पर। हा। कोई मोरे पर। मोरे। पृथ्वी प्रदक्षिणा घालेन धाटे। धाटे, धाटे। आणि ये गणपतीरो वाहन एक छोटो सोज र। उंदर वाहन र बा। कोनी काई? हा। पण ये से हसे लागो ना। हा। ये फराफर धासगे। धासगे, धासगे। आणि उंदरे पर ई काई करेवाळो? काई जागे पर एडो मार दिनो। कोनी काई? हा। जागे पर। हा नी। माता पितान एडो घाल लिनो। घाल दिनो, घाल दिनो। कोनी काई? हा। दर्शन कर लिदो। वा रे वा। आणि याडी बापेन प्रसन्न कर लिदो। कर लिदो बा। कोनी काई? हा। आणि करताणीन। हा नी। वो 33 कोटी देव मालक छ। छ रे छ। आणि वो गणनायकेन वरणे हाक मारे छ आपण हाक। मारे। करणच के आपण पहिले नमो सरस्वती, दुजा नमो गणेश। तिजा माता पिता, चौथा गुरु का उपदेश। कोनी काई? हा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभम। वा रे वा, निर्विघ्नं कुरु मे सर्व कार्यासु सर्वदा। कोनी काई? हा। आचे आचे तू विघ्नासुरेन मारो परमेश्वरा। मारो छी तो आपण मारेच बावरी कर। कोनी काई? हा। काहीतरी। काहीतरी। जिथे कीर्तनाची जागा, तेथे पांडुरंग उभा. कोनी काई? हा। 37 तू विघ्नासुरेरो वध किदो। किदो रे किदो। आणि वो विघ्नेन हटायो। हटायो काम तूच किदो। करताणी तू सुख कर्ता दुःख हर्ता। हर्ता विघ्नाची। तू गणनायका छी। छी रे छी। कोनी काई? हा। कोनी काई? काई? केदिने? काई? लहानपण देवे देवा. मुंगी साखरेचा रवा. कोनी काई? नानक्यापणेती प्रभु रामचंद्र रावणेरो। हा। सहा वर वध करे सारू। काई किदो? नानक्याच पणो लिदो। लिदो रे बा। कोनी काई? हा। चालू। आपण काई के? हाव। हे याडी जगदंबा। हे याडी कथाती लोक सोज बापू। कोनी काई? हा। तो उस टाइमेन काई केर छ आपणे नाव? काई केर? याडी जगदंबा। हाव। तू बंजारा समाजेप छेंडी छ तार। छ रे। सेन जगारी छी याडी माऊली। हा। करताणी केर छ वन। काई? तोन बलाऊं सगुणा माओ। आजो, आजो ए बंजारारी माओ। बोलो, मांडू जूठी गवार धनी रे। हे याडी। हा। तू याडी समाजेरे माई। हा। एक तार नंजर छ। छ, छ। करताणी तो ढाम वर्णन करे छ याडी। हा। से पर ध्यान रखाड। तोन बलाऊं पंढरीरी माओ। मारू सुहाग सणानी राव। पंढरी राव। भिका मांगू झोळी भरा दानी रे। ए जगदंबा मोरया। हे याडी, कोनी काई? हा। तो असे प्रकारेती वो गणनायकेन वंदन करा की हे गणनायका, हाव। तू सेन संभाळेवाळो छी, सुख कर्ता दुःख हर्ता छी। हा। करताणी तोन याद करा। आपणो भजन म्हणजे छोछो बिना आपण बोलानी। हा। करतानी काय केर छ? ओम नमो गणपती गणेशा, ओम नमो गणपती। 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 ओम नमो गणपती गणेशा। ओम नमो गणपती। ओम नमो गणपती गणेशा। ओम नमो गणपती। ओम नमो गणपती गणेशा, ओम नमो गणपती। अरे वा। ओम नमो गणपती गणेशा, ओम नमो गणपती। ओम नमो गणपती गणेशा, ओम नमो गणपती। कालिदास ज्ञानेश्वर गावेच सार. गणेश तू वेस तीन ओंकार. गण गाऊ पडे प्रगती गणेशा. ओम नमो गणपती गणेशा, ओम नमो गणपती। ओ कालिदास ज्ञानेश्वर गावेच सार. तू वेस गणेश दोई दिलकर. गण गाऊ पडे प्रगती गणेशा. ओम नमो गणपती। ओम नमो गणपती गणेशा। ओम नमो गणपती। हो, हो, हो। अशा प्रकारे ती सेवादास महाराज। तो अशा प्रकारे ती सेवादास महाराज जो आज जयंती निमित्ते ती आपण बलाई हो भजन्या। आता ओंदुर काहीतरी अमृतवाणी संभळावणो अंताणी। सद्गुरु सेवालाल महाराज।